वैज्ञानिक मानकर नुआ अनुसंधान एलियन को द्वारा अंतरिक्षरु मिली सिग्नाल। अमेरिका वैज्ञानिक माने अंतरिक्ष रे कोनोसी बुद्धिमान एलियन सभ्यतार प्रमाण पाइचंती बोली दाबी करिसंती। वर्तमान आपण भाबिबे एहार प्रमाण कोन रहिछि। आपण माने जानिले आश्चर्य हेबे जे अमेरिकार वैज्ञानिक माने अंतरिक्ष रे थिबा कोनोसी बुद्धिमान एलियन सभ्यता द्वारा पठा जाइतिबा कोटी कोटी सिग्नाल को अनुसंधान करिसंती। सेमाने दाबी करिसंती जे आमर टेक्नोलोजी अनुसार एही सिग्नाल अंतरिक्षरु आसीछि। सेमानंकु जेउ एलियन सभ्यता द्वारा सिग्नाल मिलिछि ताहाकु टेक्नो सिग्नेचर नाम दैछंती। एहा एक विशेष रेडियो वेवलेंथ जहां ACTI जरिया रे खोजा जाउछि। लॉस एंजेलिस स्थित यूनिवर्सिटी ऑफ कैलिफोर्निया अंतरिक्ष वैज्ञानिक जिन लुक कहिछन्ती आम अंतरिक्ष रे थिबा सभ्यता मानक पाखरु वेवलेंथ जरिया रे निज खोज रे सफल हेछु। से आहुरी मध्ये कहिछन्ती असर्व प्लानेटरी राडार सहाय्य रे 400 प्रकाश वर्षरु अधिक दूर थिबा एलियन को सिग्नल को धरा जाई पारिबो। किंतु वर्तमान जेउ सिग्नल आसुची ता 1000 गुण रे शक्तिशाली अटे। एहा को ठीक भाबे अनुसंधान करिया पई ओ डिकोड करिया पई हमकु शक्तिशाली टेक्नोलोजी रो आवश्यकता रहिछि। आमे केवल वर्तमान एतिकी जानिलु जे आम पाखरे एलियन सभ्यतार सिग्नल पहुंचिछि किंतु ताकू आमे डिकोड करिवा पई अक्षम अटु। वैज्ञानिक जिन लुक और तांको दलर सदस्य माने पश्चिम वर्जिनिया ठारे वर्जिनिया थिबा शक्तिशाली ग्रीन बैंक रेडियो टेलीस्कोप सहाय्य रे कोटी कोटी सिग्नल को अनुसंधान करि पारिचंती। तांको वैज्ञानिक दल दाबी करिसंती जे सिग्नल अंतरिक्ष गभीरतारु पृथ्वी को आसुची। वर्तमान प्रश्न एहा उठुची जे मनुष्य माने अंतरिक्ष रे विभिन्न ग्रह अनुसंधान करुचंती। सही बड़ी एलियन का सभ्यता मध्य पृथ्वी ऊपर आमको नजर रखिचंती कि तेबे जाजपुर और भद्रक रे सुबा जाइतिबा शब्द तार कोनोसी प्रमाण मध्य मिली नाही कि से शब्द कोउटु आसीथिला एवं कोन पई आसीथिला। तेबे आपणक मत कोन रहिछि एहा ऊपर आमको कमेंट सेक्शन में निहाते बेर जणाइबे एवं आगो को एभली वीडियो देखिया पई चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन मध्ये क्लिक करियो को भूलबे नाही।